संगवारी हो, मोर घर आए हे भैया हा, त आप मन ला मोर भैया से मिलात हवं, जे कतना मस्ती करथे। अउ आज के ब्लॉग शूट करत हे मोर छोटे बहिनी हा। ए दे मोर भैया, अउ आज के ब्लॉग ला ज्योति हा शूट करही, त एला देथों शूट करे बर। तो संगवारी हो, ज्योति हा ब्लॉग शूट नहीं करंव कहत हे, तो वो ब्लॉग शूट नहीं करत हे, ब्लॉग शूट मैं करत हंव। अउ भैया ला दिखाय ले जाथन हमन अपन कोला बारी ला, अपन फूल पौधा मन ला, तोला अपन दिखाय ले जात हंव। आथे, ओकर साथ मोर मम्मी भी आथे, मोर फूल फुलवारी मन ला देखे। ये कौन सा फूल है रे निर्मला? ओकर नाम नहीं पता है, लेकिन देख कतना मस्त फूले हे। बढ़िया दिख रहा है। आज एक वीडियो बनाए हवं। ओकर फूल शायद लिली नाम है या कुमुदनी, ऐसा कुछ नाम है, ओकर नाम नहीं पता मोला। इसमें डेली पानी डालना पड़ता है क्या? कोई पानी डाले के जरूरत नहीं है। हाँ। पानी नहीं डालबे तभो ह मस्त रही, अउ ध्यान भी नहीं देबे तभो मस्त रही, ध्यान दे के जरूरत भी नहीं है। चल बढ़िया, आ गया। बड़े बड़े चूल्हा इतना बड़े बड़े। अरे कौन मर गए? काम होगा फिर दे। दादाजी खतम होगे ना, तो कल ये काम होइसे, तो कल ये चूल्हा बने रहिसे। देख। बाप रे पपीता। सब पपीता ला टोरे के बाद बोलत हस, बाप रे पपीता। सब पपीता ला टोर के हमन घर में रख चुके ना, खा डारेन। तब ते बाबा रे पपीता का। बढ़िया बढ़िया पपीता लगा है जी। आप देख सकते हैं दोस्तों। बहुत ज्यादा धूल मिट्टी है यहाँ पे। मैं छत्तीसगढ़ी में ब्लॉग शूट करत हंव, तुमन हिंदी में बोलत हव। बढ़िया पपीता लगे। सब झड़ गे तो कहाँ के बढ़िया पपीता। चल कर आवे तुमन के गाँव। बड़ा तुमन। देखो दोस्तों, हम लोग 3-4 महीना हो गए। बहुत ज्यादा धूल मिट्टी है और धुर्रा मिट्टा है। एकदम साफ है मोर कोला बारी हा। अउ ओला आम ला बचाए के नुस्खा कि साड़ी ला पूरा घेर दे, हाँ, कि आम ला कोई मत खा सके। इतना बड़ा, बड़े बड़े आमा। तो घर में? अरे। ओ घर में इतना बड़े बड़े आमा। अउ ओला कोई चुरा के मत ले जाके के पूरा इंतजाम, पूरा साड़ी से पूरा एक भांवर बांध दे अउ कांटा से पूरा कर दे कि ओला कोई चुरा के ले जा मत सके, ले जा मत सके चला, करके। बढ़िया, तुमन के घर ला देख के बहुत खुशी होइस हमन ला। अउ कुंदरू उंदरू थोड़ी बोए है तुमन घर में? कुंदरू भी आती बा। आती है। अरे तो है। दिखा, ये देखा तो। कितना सारा फरे है। ये दे। अउ दे, देखो, देख कितना सारा देख। हाँ। अभी गर्मी है, थोड़ा पानी गिरती है, देखबे, बहुत सारा हुआ ही। हाँ, हाँ। कितना साफ सफाई है, देख पूरा हमन के कोला बारी पूरा साफ। एमे डोरका है, करेला है, देख पूरा साफ है भाई। डिस्पोजल भी है, कम लागत है। आ थोड़ा बहुत रिवेज करही। चल भैया, डांस करके दिखा। नहीं, अभी मूड नहीं हो। गाना गा के दिखा, चल। धरती पे चाहे जहाँ भी रहेगी। जोर से गा। हाँ। खुशबू से पहचान लूंगा। तो संगवारी हो, मैं, भैया, मोर मम्मी अउ मोर बहिनी करके हमन वीडियो बनात रहेन। तो वीडियो बनात बनात बहुत टाइम हो गइस हे, हमन के बारी म वीडियो ला बनात रहे हवन। हमन वीडियो बनाए के तैयारी चलत हे सब कोई के। तो देखा, हमन सब के सब वीडियो बनात रहेन। एमन देखा दे, वीडियो अभी तक ले बनाते हे। अउ देखत भी आप भैया जात हो, जात हो कहा दे, फिर आथे। तो संगवारी हो, भैया ह अब घर निकलने ही वाला हेवय, तो देखा आप मन। के पूरा वीडियो नहीं बनिस, पर जितना वीडियो बनिस, उतना बना के जात हन अब हमन घर। भैया ह जाही अपन घर, बहुत टाइम हो गए हे। कुछ मिनट के लिए आइस हे, मोला देखे आइस हे, मोर फूल मन ला देखे आइस हे। तो देख डारिस, अब एमन घर जाबुन कहत हे भाई, भैया बस आ रहिस हे। तो अब एला जात हूँ घर, घर छोड़ेन जाओ बाहर तक, जहाँ सबको सब वीडियो बना के आ गए। बस एक दो ठो बस वीडियो बनाएन, ज्यादा वीडियो नहीं बनाएन, काबर टाइम नहीं रहिस हे एकर वजह से। तो जात हन। कति चलिस रे भैया? आ जा। भैया के आनी बानी के गोठ चलत हे मोर मम्मी के जगह। मोर मम्मी के भांचा हवय मोर भैया ह। रहे रे, मत जा। मस्त मस्त का का गोठियात रहिस हे भाई। मत जा, रहे रे। संगवारी हो, आप लोग कमेंट किए थे जो अपने भैया को दिखाओ बोल के, तो अब मैं दिखा चुकी। बहुत कहे हो। तो संगवारी हो, पूजा करे के बेरा हो चुके हे, तो आप मन ला मैं ह पहले पूजा उजा कर लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलहूँ, काबर कि मोर पूजा करे के टाइम ह, मैं अपन पूजा रोज डेली मैं ही करता हूँ। तो आप मन ला मैं ह पूजा करे के बाद मिलत हूँ। मोर आरती के थाल सज चुके हे, ये देखा संगवारी हो। तो तब तक मोर ब्लॉग में बने रहा, वीडियो ला पूरा देखिए, स्किप मत करिए। आप मन मैं पूजा करे के बाद मिलत हूँ, ठीक है संगवारी हो। तो मैं जात हूँ, अपन पूजा करे टाइम हो गए हे, तो आप मन ला थोड़ा देर बाद मिलत हूँ। तो संगवारी हो, मैं हा पूजा पाठ कर चुके हूँ, ओकर बाद आप मन से बात करे बर आए हूँ कि मैं हा आज स्वागत नहीं कर रहे। तो मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ अउ मस्त होइहा। मैं भी स्वस्थ अउ मस्त हूँ। तो आज मोर घर पे आए से भैया, वो आप मन तो पता चल गइस होही, आप मन वीडियो देखे होइहा ता। तो बड़े मतलब मोर भैया है, दूर के एक भैया है, लेकिन बहुत अच्छा है हमन के बीच भैया, जैसे सगे भैया से बढ़ के रहिए भैया मोर लिए। तो आ रहिस हे तो मोर बोलिस कि चल मैं आए हूँ तो मोर भी ब्लॉग शूट कर, अपन सब कोई फैमिली वाले दिखा। काबा? कोई आ गए से, एक वजह से ब्लॉग ला बीच में बंद कर चुके रहे, अभी फिर ब्लॉग शूट करत हूँ, अभी फिलहाल कोई नहीं आते। तो संगवारी हो, हमर भैया है, बहुत अच्छा भैया है, तो हंसी मजाक करते से मोर से। तो मोर वीडियो आप मन ला पसंद लगे होही तो प्लीज लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा। अब जल्दी से जल्दी आप मन मोर सब्सक्राइब बढ़ाहा तो मोला अच्छा लगही, मैं अउ अच्छा से अच्छा आप मन के लिए वीडियो बना के कोशिश करिहा संगवारी हो। तो संगवारी हो, बस वीडियो ला बस अत्ते दूर तक रखत हन। वीडियो कैसे लगिस तो जरूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा। हो सकी तो ये वीडियो ला आज ही मैं अपलोड करने की कोशिश करिहा, काबर कि आज मोर सुबह के एक मोर वीडियो, सॉरी, आज दोपहर के मोर एक ठो वीडियो अपलोड हो चुके हे और कोशिश करत हूँ कि रात तक ले ये वीडियो भी अपलोड हो जाए, ताकि एक ही दिन की वीडियो है तो एक ही दिन में चला जाए करके। वीडियो मोर अपलोड हो हे ना अभी दोपहर के वो वीडियो हो, और जो अभी अभी वीडियो बनात हूँ बस एक ही दिन के। अब ये वीडियो कब जाही ओकर पता नहीं, बट ये दोनों एक ही दिन की वीडियो है भाई। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रखिए, जल्दी से जल्दी मोर सब्सक्राइबर ला आगे बढ़ावा, लाइक करा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखथन कल आप मन के लिए हो सकी तो फिर एक वीडियो बनाए के कोशिश करिहा कुछ अच्छा से।